और सौरभ भाई, क्या हाल चाल है? भाई बढ़िया, कपिल सुणा। बस बढ़िया। कॉलेज में ना आंदा, के बात हो रही है? अरे भाई कपिल, थोड़ी घर में दिक्कत ही चल रही, इस कारण थोड़ी। अच्छा रे। अरे कौन है यार? जाणदा कोनी इन्नै? बता तो सही। अरे फौजण है यार। अच्छा। तुम रुक जाओ, मैं बात करूंगा, ठीक सै? राम राम भाभी जी। लो, हम मदद करवा द्यां। तू क्यों दुखी हो रही भाभी, हम कर द्यां काम तेरा। ना, मन्नै जरूरत ना थारी हेल्प की। क्या तै छो में हो रही, न्यू तो बता दे। मेरे फालतू मुंह लागण की जरूरत ना है, मैं अपणा काम आप कर जाणू हूँ। चले जाओ आड़े तै। तेरे में तो छो ही घणा है भाभी। हजार बार नू कह रखी, मेरा रास्ता मत रोक्या करो। अरे किमे बात कोनी, बाल्टी के पाणी खेंच रे, भरवावांगे। मैं अपने आप कर लूंगी। ना, हम भरवा दें भाभी। करवा देंगे मदद। ना करया कर, साइड देणी भरवाई रे भाभी का बेटा। जल्दी कर ले। तू के देखे, तू भरवा इसनै। करवा देंगे, कोई बात कोनी जी। या तो म्हारली दिखै है, डींगर कौन खड़े हैं? लहू पी लिया इसने तो। आवाज हो रहा है। मैं अपने आप ठा लूंगी। ना, ना, अपने आप क्यों ठावै? गाम नै बुला ल्यूं सारां नै, हैं? शर्म ना आती के तन्नै जमा ए? जीजी, मन्नै ना बुलाई, ये आप ए खड़े थे उरै। तन्नै क्यां तै ना बुलाए? तन्नै बुलाए थे। हाय राम। मटका ठुवा दे, हेल्प करवा दे म्हारी। आप तो थोड़े आए थे, बुलाए। बता भाई। झूठ क्यों बोलण लाग रहे हो तुम? झूठ बोलां आपां? भाभी, म्हारे पै किसे काम झूठ तू बोलै है। झूठ ये ना बोलते, ये तेरे कारनामे बोलै हैं। नू ए आगे घर तै बाहर तू। ना बेबे, सच्ची में मन्नै कोनी कही इनतै, ये पहले ही खड़े थे उरै। मैं भी नू सोचूं, यो हार सिंगार किसका नाम का? झूठी है। कसूती। अर तम भी के कती ठल्ली सो के, हैं? ये इसनै बुलाई, तम आगे भाज के, काम क्यों लागो ना अपणे? हम तो सबकी मदद करते हैं, इसकी भी कर दी। समाज सेवा करा कर ले तेरी जाके। चलो रे, अपणा हो रहा है, एक तो मदद करो ऊपर से। ना, कती क्यों जात रुवाण लाग रही है तू म्हारी? गाम के बीच में तू आके कुएं पे, तू आज मां धोरै चाल, ठा इस मटके नै, ठा। तावली ठा ले, सारा जात पिटवा के धर राखी। और ठीक रहे हो, हैं? करया के हो तन्नै? हाथ टूट रहे हैं के तेरे जमा ए? मटका भी दाऊ ना पकड़ेगा तेरे पे। तू आ चाल मां धोरै, तू आ गन। चल, तो इतना मैं फुड़वाऊंगी। नौ डांडी का बीजणा, मेरा नौ डांडी का बीजणा, मेरे सुसर नै दिया घड़वाए, जणा जण बाजै बीजणा, मेरा नौ डांडी का बीजणा, मेरे सुसर नै दिया घड़वाए, जणा जण बाजै बीजणा, मेरे सुसर नै दिया घड़वाए, जणा जण बाजै बीजणा, मेरी सास कहवै बहू पीस दे, मेरी सास कहवै बहू पीस ले, पीस ले। लाइट भी अपना काम करने दे। देखिए कितनी जणे का जी लाग रहा है, अर मनोरंजन नाम की भी किमे चीज होया करै। तू भी देख ले बैठ कर आराम तै। तो इन्नै नचाण लाग रही उरै, इब तो ये नाचण आ रही सै। थोड़ी देर पाछै फेर घर नै साफ करेंगी, जितनी आंख खुलेंगी, अक के करके गई सै। अरे बूढ़ी डांड हो रही सै, अकल कित जा रही तेरी? चौधरी साहब के कहो, हम तो ईमानदार आदमी हाँ। Our new बताओ, कौन कौन नाच्या? ब्रह्मा नाच्या, विष्णु नाच्या, भोले बाबा नाच्या। अर मैं न्यू कहूँ, खुशी का मौका है, तम भी नाच लो, सामण लाग रहा सै। लगवाऊं सामण, चल्या जा, नहीं चला। ये जीजी, गाइए गीत एक बार। दे, अरे, मैं छुआड़ी को मारूंगा, देख ले, मर जा परे ने। अरे, ले मेरा फोन लेके दे। देख लो ना, थोड़ी देर बैठ के। चार बार ना, दे। ये खोसड़े ठा ले जा अपने। दे। गलत करूँ। करे, क्या करे तू, बाहर नहीं निकले, चल। ये क्या खा लिया थारा? इतनी बेइज्जती ले, ले। मैं न्यू कहूँ, अगल मर ले। ए ससुराली, कर के लाल होठां नै डाकण बरगे राजा सै। ले लिया मेरा फोन है। ले, किसे का छो किसे पै तारया कर तू, और किमे काम ना है, बाहर किसे तै लड़ कै आया था के? यो तो ठीक साथ घर ना आ गया, भला होई फोन का रह गया उरै। ना तो मन्नै के बेरा पाटै, मेरे जांदे नू के करो सो तुम? तेरी घरवाली टूम ना दे रखी इसती, ठीक है, नाचे तो था, देखणे तो लाग रहे थे, और के कर दिया, घर लुटवा दिया के? देख ली, मन्नै बेरा है जिसा लुटे सै, और आज पाछे कोई बढ़िया दिख गया ना, नू देख लिए फिर। देख लिए। और ना एक काम कर दूं, ले, मेरा भी अच्छा काम चल जाएगा और पैसे आ जाएंगे, एक ढोलक ले दूं, तू भी मारया करिए ठुमके। तू चाहवै नू है, चाहवै नू ये काम करूं मैं। देख ले। देख ले। हाँ, काम को करया जा ना। अपना काम करके पूरा जब आया कर, फोन फान घर में ना छोड़ के जाया कर। माँ नू कहूँ नी चलाई, टिक जागी के? हाँ। गया क्यों कसाई? तू फेर आ गई। तू क्यों मेरे भी जी ने खाड़े करवाण लाग रही है, हैं? तन्ने तो समारेगा गैल, मेरी और देही बधवाओगी तू। हे जीजी, एक बात बताऊं, तेरा माणस है ना, कति खत्म सै। खत्म? और के तो। के बोलण लाग रही तू? सही कहूँ, उसने जनानी की कदर कम। चला जा, डिग जा, डिग, डिग, डिग जा। मर। हाँ, ये क्या हो गया? या तेरे बिल्कुल ही खोटी है, नू बता दे ने। के करवा के मानेगी तू? बात क्या होगी? बात सीधे मुंह बात तो कर लिया कर। कूड़ा गेरण गई थी, उड़ै जाके पाणी बण गई, तीन तीन टीका बुला रही। है? ना माँ। तू ही का ऊपर है। मन्ने ना बुलाया। सुसरी है क्या है? नू कह दे, मन्ने खसम चाहिए है। पीछे खड़ा के चाह क्या तुम बुलाए, तेरे मुंह पर निकल लग लिया ना, किसने बुलाए? हाँ। के चल रहा है तेरे भीतर में? माँ, मन्ने बुलाया कोनी। मटका भी फोड़ा। ये टिंगर का नुआ जा, ये बिंदे, लिपस्टिक, टिक्के ला के ना तू, हैं? हैं? किसके नाम की सिंगार सै या? तन्नू तो पूछ लो कोई। बता, के चल रहा तेरे भीतर में? भाई नू पूछूं मैं। घर में म्हारा तो रहना कोनी, ठीक सै, नू जात ना पिटवाई जा। मेरा छोरा तो उड़ै इतनी दूर बॉर्डर पर है और तू अड़ै गुलछर्रे उड़ाण लग रही है। सुना, हैं? के चाहवै तू? के चाहवै है? तेरे आधा नरम में समझ में आ गई? तेरे छोरे ने क्या था पाया, हैं? ना माणस बाहर रहंदा हो ना, लुगाई का औकात भी ना हो घर ते बाहर लिकड़न का। या सिंगर सिंगर का लिकड़ै सै कि मैं ना थापती है उसने। किसी बात करण लाग रही है जीजी? हूँ, बोलना मत। किसी बात? पकड़ के ले आई हूँ तेरे। साची साची बता, के एक यार बना रही है बाहर में? माँ, मैं पहला देख खड़े थे, मैंने ना बोला। उनने टाइम देखा रही होगी तू। ए माँ, टाइम छोड़, इसका मुंह पर नू कही हम इसने बुलाए, हाँ। झूठ बोले थे वे। या झूठ बोला, तू सती सावित्री होगी। या झूठ ना बोल। तू सती सावित्री होगी, हैं? इस घर में नहीं रहोगी तू, समझ में आ गई, हैं? बाहर का ढंग इसने तई मारा रहा। माँ, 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 जा, जा, चल, खड़ी हो, खड़ी हो। देखिए ना इसी, तेरे बारे ही तू जा, कितने खसम बना, चल, लेकर देसां की बदकार तू, चल, चल, हट दे। हट, हट, हट। माटी कूट रखी है, जमा जब देखो। ये पाणी है, ले आ उड़ै। की का भरेगी तू? कितनी शर्म का मारा मर गई। ले पाणी प्या दे तू। शर्म सी। अरे कोई जरूरत नहीं बापू ने बताने की, क्या मटका कित गेरे या? फोड़ आई। इसको तो मैं बस, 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 रहने दे। आप चली जा, मर जाएगी। क्यों बिरान हो रहा है? ये बांध के जगह तुर्रे ने बैठेगा था साले में। और तुमने बात के करनी ओड़े? फलाने की बहू की पिंडी सी, उसके हाथ इसे, उसके बाल इसे, वा चाले न्यू, वा बोले न्यू, वा लखावे न्यू। अरे बेहूदी लुगाई। मैं बेहूदी? हम क्यों बतलावां किसे की? अच्छा, सारी दुनिया ने बेरा है, आदमी की चुगली में लुगाई सिवा किमे ना होंदा। हाँ, हम तो ताश खेल लिया सां और हम राम का नाम लेके आ जावां सां। या तेरी सोच है, हमने के मतलब, किसी की वो किसी ही हो जाए बेशक। ताश खेल लो, इतना गाम का किमे काम क्यों ना करवाओ, कट्ठे होगा तुम सारे मलंग, हैं? काजल? काजल है? क्या हो गया है? ही? ए, क्या हो गया? क्या तो रोई है? के बात होगी जीजी? हाँ, गेल कौन है? देखिए। बैठ जा, बैठ बेटा, बैठ। माँ बाहर तो। किसके साथ आई है तू? काजल, के बात होगी बेटी? माँ, मैं आज घर ते काढ दी। काढ दी? आई किमे बात भी हुई होगी, किमे बटेऊ के लगे सुनी हुई तेरी? ना माँ, वो तो फौज में जा रहा है। मेरी सासू ने, मेरी जेठानी ने मैं घर ते काढ दी। किमे बात तो हुई होगी, न्यू क्यूकर घर ते काढ दी? के बात हुई? मन्ने साची बात बता। माँ, मैंने तेरे ते आज तक नहीं बताई कि मैं दुखी हूँ, सुखी हूँ, जी रही हूँ, मर रही हूँ। पर जब ते तेरा जमाई गया है ना, उनने मेरा जीना दूभर कर रखा है। तो तन्ने या बात पहले बतानी चाहिए थी बेटी, हम सोरा बांध आए उनका। मेरी गेला ऐसा सलूक करे है, ज्यूकर मैं कोई पराई हूँ, मैं नौकरानी हूँ उनके घर की। आए बेटी, फिर तू उसको बटेऊ धोरै फोन तो कर, फौज में जा रहा है, किमे तो कहो यार उसकी माँ तै। ना, ना, रहण दो, काली कोसे बैठा है वो, और दूर बैठे माणस ने और चिंता भी और लाग्या करे, उसने इब्बे किमे कोन कहवां। मेरे पे इल्जाम लगा दिया माँ उनने। मैं बदचलन हूँ, मैं बुरी हूँ। तो मैं जाके आऊँ, मैं सुना के आऊँ। चाल ना डांट लो, रुक जाओ। क्यों माँ, सही कहे बाबू, जाण दो ना। इब बताते तो भाई इसे काम करांगे ना तो मामला और घणा बिगड़ जाएगा। तो छोरी का तो कालजा पोत दी, और माँ ने न्यू कह सै घर ने बैठ जा बोलबाला। अगली का धणी घर ने कोनी, आपां जाके के भीतां में टक्कर मारांगे। अर वे इतने भले समझदार होते तो छोरी के लिए इसा सलूक करें? ए बेटी। इस बात ने उरे छोड़ के, ठीक है, आपां बाट देखांगे, जब फौजी छुट्टी आओगा, जब इस बात का फैसला करांगे। इतने मेरी बेटी मेरे घर ने रहेगी, मन्ने बाहर कोन्या। ठीक सै बेटी, तू आड़े रह, क्यां की चिंता ना करे। जाओ, छोरी खातर किमे फल फ्रूट ल्या दो। एक बात बता। के मिल रहा है तन्ने इस फोन में? 24 घंटे इस फोन में लाग्या रहे तू। के करूं और? के करूं? सही बात सै, या भी मैं बताऊं के करे? एक तो तेरी माँ ने दिमाग खराब कर रख्या सै, न्यू समझ में ना आवै चाहवै के है वा। देख, मेरा पहले दिमाग खराब हो रहा है, ठीक सै, जीजी ने लेके, और तो करे ना। इब्बे दिमाग खराब होया के सै? होवेगा, जब तेरी भाण का तलाक होवेगा। इब्बे तो किमे ना होया। अरे तलाक क्यों हो जाएगा? होवेगा इसके लखणे तो, न्यू लड़ लड़ के आवेगी तीसरे दिन घरां। हर तीसरा दिन कद आवै थी वा? 10 दिन, 15 दिन की बात सै, फिर उसके बाद चली जाएगी अपने घर ने। वा आड़े मिलण ना आ रही जो 10 दिन बाद चली जाएगी, लड़ के आ रही सै। और तेरी माँ ने के कही है बेरा है? अक 6-7 महीने आड़े रुक, जब तक थारा झगड़ा शांत ना हो जाता। तो ठीक तो कह रही है माँ, जब उसका धणी आओगा जब तो बात करांगे ना, इबे भेज द्यां। हे भगवान, अच्छा भला बाबू जावे था बात करण खातर, और थम भी जा सके थे, पर ना, कोनी गई। तेरा तो हो रहा दिमाग खराब, ठीक सै, गेल्या तो मेरा भी करण लाग रही। मेरा दिमाग खराब ना हो रहा, सही कहूँ, कितना दिन घर में बैठा के रखोगा, न्यू बताओ। कल गांव समाज वाली बात भी करेंगे। तो साहब ने तो आ जाण दे एक बारी घर ने, जद तो बात करके आवांगे हम, के ना? साहब की जरूरत के सै? तन्ने बेरा अगली के ऊपर के इल्जाम लगाया सै उनने? के इल्जाम लगा दिया इसा? अरे उसके चरित्र पे आंगली ठा दी, इसते बड़ा और के इल्जाम लगा? कमी होगी तेरी भाण में किमे? नहीं दिखा, कोई मेरे बारे में ना कहता न्यू। अच्छा ठीक सै, म्हारी भाण की गलती है ना, हम सारे समझा लेंगे उसने, पर तू उसके आगे किमे नहीं बोलेगी ये सब। और भर ले रे, ले खेत कान्या जा भाई फिर। इब खेत में के करोगे बाबू? भारू खाल करनी पड़े है, वो डांगर जा है। फिर वो थैली धरी है घर, हाँ, वो बच्छा ने पगवा घाल लियो, बारिश आओ टपकेगी। हाँ, बात लेके जाऊंगा। और न्यू कहूँ था, बहू ना दिखी छोटली, कित जा रही? छोटली तो उड़ै जा रही है घर ने, आपकी माँ धोरै, उसकी माँ बीमार हो रही है ज्यादा। फिर हन घर ने चाल की रहा है भाई, तेरी माँ तै पूछी, उसने बड़े सिर जवाब ना दिया, तू सै तू न्यू कह वा गई। म्हारे तै कोई पूछता है ना, घर ने चाल की रहा है, के करना सै, के ना करना। इसी किमे बात कोनी बाबू, माड़ा न्यू उसकी माँ बीमार सै, अर ऋतिक 5-6 महीन्यां में आओगा, ठीक सै, इतना वा उड़ै डट आओगे, और वो भी आड़ै काम के है, जो छोटा मोटा काम है, या संभालने लग रही है। वा बात कोन्या भाई, फिर भी मैं घर का बड़ा, मन्ने बेरा तो होना चाहिए, कित के चाल रहा, किमे तो कोई पूछे। मैं खेत में पड़्या रहूं, इसका मतलब बेगाना हो गया के? या बात तो थारी मानण की है, बाकी है ना, कोई ना, बालक सैं, समझ जाएंगे। ओके। हाँ, चल, ये तो ठीक सै भाई, बात चली गई, बूढ़ा बूढ़ी सैं बेचारे, कर लेंगे उठै, संभाल लेगी। और ठीक कहो बाबू, माँ बाबू ने बालक का ही सहारा होया करे। चल छोड़ इन बातां ने, तो गई वा गई। ऋतिक तै बातचीत होई थी के? हाँ, होई थी, ठीक बतावै था। और तो के है, इतना ही टाइम मिला बेचारा ने, हाल चाल बूझ ले, रोटी पानी खा ली न्यू बूझ ले, बस फिर काट दे। हाँ भाई, उठै जगह पे भी तो इसी बजा रहा है। ले आओ पन्नी ले जी, मैं खेत कान्या जाया। हाँ, ले आओ, ले आओ। हाँ, लिया। न्यू फोटो देख्या तै काम कोनी चाले काजल। अर एक बात कहूँ, अपने धोरै आदमी ने लुगाई के गुण बांध के रख्या करे। बुरा मत मानिए जीजी, पर मन्ने तो इसा लागे तेरे में वे गुण आते कोना। नहीं तो इसी के बात होगी, अक सारा कुणबा तेरे कन फोन ना करता। जो तेरे में गुण होते ना, तो तेरा आदमी भाज्या आता तेरे पीछे। तेरा भाई ने देख ले, कदे 2 दिन भी ना छोड़ता मन्ने। भाभी, किसी बात करण लाग रही है? जे इस टाइम पर थम मेरा साथ छोड़ दोगे, तो मैं किस धोरै जाऊंगी? और इसमें मेरी के गलती है जो उन्हें देख काजल, रोण की तो जरूरत आत कोन्या, अर मैं तेरा 100 बार साथ देती जे तू सही होती, पर मन्ने तो इसा लागण लाग गया कि तेरे में किमे खोट सै। भाभी, तू तो इसे बोल ना बोले। उनकी तरफ तै तो सताई हुई हूँ मैं। मन्ने मेरे घर में तो शांति दे दो। या तेरी शांति म्हारी खातर क्रांति बन जाएगी, जे आगले हमेशा खातर तन्ने म्हारी छाती पे छोड़ देंगे। मन्ने तेरे ते उम्मीद ना थी भाभी। उम्मीद वाली कौन सी बात सै? एक बात बताऊं, छोरी ब्याह पाछे अपने सासरे सुथरी लाग्या करे, घर के पे बोझ ना बण्या करे। मैं बोझ बनना भी नहीं चाहती। तो बना नहीं। मेरी किस्मत है भाभी, मेरा के कसूर है इसमें? मैं तो चाहूँ, मन्ने तो मार छोड़े हो। हाँ, या बात सही है, गलती आप करो और सारा दोष किस्मत ने दे दो ना। इसी गलती क्यों करी तने फेर? मन्ने कुछ ना करा भाभी, मन्ने कुछ ना करा। एक बात बताऊं, माँ का सिखाया में तो ज्यादा चाले मत ना। जे तने अपना घर बसाना है ना, अगले धोरे फोन कर और माफी मांग ले। पर मेरी गलती तो कोनी। बस वाए जिद लगा राखी से। असली बात कह दे ना, तन जाणा ही कोना। एड़े ना फोकट में खाण लाग रही। काम तो बचण की मारी पड़ी है एड़े। बाबू। हाँ, आगे के? आ जाओ। बाबू राम राम। राम राम, जिंदा, जिंदा रहो। राम राम। ले, ये बैग मन्ने दे दे। और किसे ने तो भेज दो, हितेश वगैरह ने। अरे हितेश के गूठे के लागी। नमस्ते। के लाग गया उसका? वो पट्टी करवाण का खेत में भेज्या था आज। अरे खड़े खड़े बात करे जाओगे के, भीतर भी चालो। अब तो चाल पड़ा इनके, भाई उसके उठे रुखाळ करण गया था, उठे फुड़वा लिया। ये वो भी ना आया उठे ते। ज्यादा तो ना लाग गई उसका? ना, ज्यादा तो कोने, हो जाए, पट्टी करवाया होगा। पिछला महीना होगा, ठीक है। अरे भाई, बस यार, पूछ ना, फौज का के गंदा काम है, जल्दी ही छुट्टी भी तो ना देवे वे। करीब कै दिन की छुट्टी आ गया? कै दिन की आऊं था वे, 15 दिन की। अच्छा रे, थोड़े दिन खातर आया। और यार, एक साथ का था, वो भी जा रहा है। ले बेटा, दूध पी ले, देख थोड़ा गरम से। कोई ना। बेटा, तू भी दूध दाध पियोगा, चा चू बनाऊं? हाँ माँ, हिला ले इसने भी तू। के बात होगी? तने बेरा ना के? यो है था उड़ा उस दिन कुएं पे। तो मन्ने इसा के कर दिया, मदद तो करी थी अगली की। मदद करी थी? मन्ने तार तो उस दिन भी कही थी और आज भी कहूँ हूँ, अगली ने मदद मांगी थी, हमने करी थी, इतनी बात है बस। देख ले माँ, समाज सेवक जे ना देखे हो तो म्हारी बहू पाई थी के तने समाज सेवा देण ने? नहीं, यो बाण बेटियां तू तक है, ये अच्छी बात से के? गाम के तो छोड़ दे। इसने के कमा जब अपना ही खोटा सिक्का से। ताई बतेरी होली है, इतनी तो मैं घर के ना सुनता, इतनी तारी सुन लिया। फिर किसने कही तू सुने? यो रास्ता पड़ा जाता दिख। जाऊंगा, ये अड़े बेइज्जती थोड़ी करवाऊंगा अपनी। बेइज्जती? तू सहे तेरे कैसे तो बेइज्जती के लायक से। एक तो मदद कर दी। जाता रह जा। मदद क्या करेगा? नहीं थी। मैं के था यो, क्यों सुनाने लग रही थी? क्या तो लेके आया अपने साथ तू? साथ के लेके आऊं था, अड्डा पे ते एकला आऊं था, यो मिल गया, बिठा लिया मन्ने। तन्ने नू बेरा है, कोड बखेड़ा हो इस ढूंढ में, पतरी बन्नो। के हो गया? पतरी बन्नो ने गोबर गेरने भेज दे तो, और पानी लेने भेज दे तो, आगे पाया करते ये लंगवाड़े। सारी गर्मी ठंडे पे आए हैं ले लिया के। हमें जाना हमारी हद की छाती है या बदनामी सह रहे हाँ। बेटा, के के बताऊं, हाँ? पड़ोस में तो जीना मुश्किल कर रखा था। जो देखे बाहर ते लिकड़े, उरे ने नू नजर रखे करते सब। बता। देवर, एक बात बता दे, बुरा मैं नू कोन कहंदी, अक सींग अड़ाना बुरी बात से, पर जब आदमी घरे ना हो तो लुगाई सलीका सर रह ली। पर ना, कत्ती बेखल खाना खंडा दिया। इसने तो इतनी समझाई, मन्ने इतनी समझाई, पर मानना ही ना। ओड तो वे लटकने झुमके से बाहर गए, बाल खुले, साड़ी धोतने बांध बांध के लिकड़े थी। बता, किसना अच्छी ना वो लग गया। इतनी बात हो ली थी तो माँ मेरे तो बताई क्यों ना तुमने? बेटा, तू आड़े था के, तू उड़े बॉर्डर पे, तन्ने ये वो बात, ये छोटी ही बात तेरे ती भड़क दे दे हम, हैं? अरे बेटा, कहा करे ना, चिंता तो चिता समान होवे है, हम तन्ने क्यूकर चिंता दे द्यां, नू तो बता दे। पर देवर, माँ का तो बाहर लिकड़ना भी है ना बुरा होगा, रोई जाया करती, मुश्किल तो ढाई बांटते। थारे बाबू ने भी ना बताई हमने तो। बेटा, कोई बात ना, हमारे कैसे तो लिकड़ जा, तेरा और तेरे बाबू का के होगा, नू देखना है, हैं? हम तो घूंघट काढ कर लिकड़ जाएंगे, शर्म तो थारे बरग्यां ना आओगी, नू देखो। घणा गंदा काम करगी माँ वा तो, जब वा थारी नहीं तो मेरी भी कुछ नहीं लागती माँ वा। तो तेरी कड़े लागे थी, इसी आके है ना, कोना ठिकाने होंगे, सौ ठिकाने हो। बेटा, हमने तो बाबू तभी ना तेरे तै बता रखी है बात। अरे इसे उसके माँ बाप से अपनी बेटी की करनी बेरा से ना, इब लग फोन ना करया है। कै महीने हो गए उसने उड़े बैठी ने। नू बिना बूझी सै तुमने क्यों भेजी, के बात हुई, के ना हुई। अच्छा देवर, देख ले तू। इब भी तू उससे बात करन नहीं तो देख तेरा दे नहीं मान। नहीं माँ, काम करो। देख ले बेटा, हमने तो तेरी भलाई ए चाही सै, ठीक है, और कोई माँ अपने बेटे का बुरा ना चाहे, बाकी तेरी मर्जी। बेटे, छुट्टी भी आ गया, 4 दिन हो गए, लेण आणा तो दूर, फोन करके भी नहीं बूझा छोरी ते, के बात सै, के होया, के ना होया, तू राजी सै कि नहीं सै? मन्ने तो इसा लागे सै, कद घर क्यां ना सिखा दिया हो, देख किस आदमी से घर क्यां ही सिखा मानना सै। उसने एक बार भी नू नहीं हुई अक उसकी ब्याहता उड़े बैठी है। बाबू, पर वो तो इसा ना था, वो तो मन्ने समझा करता, सारी बात माँ मेरी सुना करता। इब की बार बेरा नी क्यों उसने नू करा, मन्ने नू लागे है कि उनने बहका दिया वो ना। बेटी, भड़कासी का पत्थर ने भी पाड़ दिया करे, वो तो फिर भी हाड़ मांस का माणस है। अरे नू सै ना, अपनी बेटी के आलम लगाए सै किमी किमी, और अच्छी तरह तो उसके कान भर दिए उनने, कोन्या आण देंदी होंगी वो। यो कोई मतलब थोड़ी होया, कलगी बांध के तो वो आया था ना ब्याह करण खातर। इब घर का इतना लाडला, इतना वो हो गया, अक आके बूझे भी नहीं। कम तै कम फौजी आदमी सै, उसका फर्ज सै आण का, भाई पूछा भाई के बात हुई सै के नहीं, किसे रासे होए सै। देखो, छोरी अपनी है, चिंता अपन है। मेरी बात मानो, आप फोन कर लो एक बार, ठीक है? और घणा जोर दे के फोन मत करियो। आप नुए ना बातां बातां बूझियो राजी खुशी। बेरा तो पटे उनके दिल में चाल के रहे, ये सोच के रहे। हाँ, या बात भी ठीक है सै। हाँ ना, जवाब किमे तो मिलेगा। हो सके वे इस बाट में बैठे हों कि अपनी तरफ तै कोई कदम उठेगा। चल, मैं कर लूँगा बात, किमे बात कोनी दिखा। चिंता तो या है खास है। चिंता मत करो, इब जतन करो। चिंता तो करती 6 महीने हो गए। आप ही तो बाट ए नू देखां थे, कुआं बटेऊ छुट्टी आवे, उससे बात करां। वाए तो बात मैं कहण लाग रही हूँ, इतनी तो उसने भी समझ होनी चाहिए खुद तै कि उसकी ब्याहता उरे बैठी है, बूझण का फर्ज नहीं बनता उसका? उनका तो फोन आवे कोन्या, देख ली बाट, आप ही मिलावां ए फोन। हाँ ना, जवाब किमे तो मिलेगा। ए बेटी, फोन कड़ै धरया सै, एक बार मिला दे। मिला दूंगी बाबू। माँ, मेरी वजह तै थमने कितनी तकलीफ उठानी पड़ रही है ना, पर मैं थारे पे बोझ ना बनना चाहती। ए, किसी बात करे सै? हैं? हर माँ बाप नू चाह्या करे कि उसकी बेटी का घर बसे, हैं? इसमें बोझ बनने की कौन सी बात होगी? अर तेरा ब्याह 4 साल और ना हुआ, फिर तू नहीं रहती म्हारे धोरे। पर माँ, मन्ने तो सोच सोच के घबराहट हो रही है कि वो बेटी, तू घबराओ ना, तेरे माँ बाप जीवैं सैं। मेरे बारे में पूछे भी नहीं, नू क्यूकर हो सके है? कई बार आपां सोच घणी बड़ी बात लेवां और वो पावां कुछ भी कोना। तू चिंता ना करे, सब कुछ ठीक हो जाएगा। छोरी का रो रो के पिंजरा बन गया। मैं तेरे बाबू तेरे गैल हाँ ना, बस तो तन्ने चिंता करने की कोई जरूरत कोनी। चौधरी। ओहो, राम राम चौधरी साहब। राम राम जी, राम राम जी। आ जाओ। अरे छोरा, खाट ल्या रे। आ जाओ, भीतर नै आ जाओ। चल, मैं गेट बंद कर आऊं, चलो। बैठो चौधरी साहब, बैठो। और ठीक ठाक सो? हाँ, ठीक ठाक सां जी। तो बढ़िया करया मिलण आए के, घणे दिन हो गए थे। इब तबीयत पाणी किसी आपकी है? बस जी, बेटी की माँ जिसी होया करे उसी। के बात, नू माड़े माड़े की ढाल बोलो हो? चौधरी, नू बता दे, मेरी बेटी का कसूर के था? बेटी का कसूर? के बात होगी चौधरी, पहले तो रो मन्ने। मेरी बेटी कै मारी सै और अच्छे न्याव आलम लगाए सै, बदचलण सै। मारी और 6 महीने हो गए मेरी बेटी नै घर में बैठी, किसी आदमी नै राजी खुशी का बेरा कोए कोनी लिया। मेरे तै तो नू बतावैं थे घर के, अक चौधरण बीमार हो रही सै, उसकी मारी घर नै भेजां हां इसनै, दां उरै तै हंसी खुशी गई सै। चौधरी, मेरी बेटी तेरे घर तै मार कूट के काढ़ी है। अच्छा? इल्जाम लगा के। हाँ, के कहण लाग रह्या चौधरी? बोलती कोन्या है? इज्जत तै डरते के करां? के इस तै पूछो ना, के करा करती है? किसे किसे नै खसम बणा दी हांडै या। अरे बाबू। मेरे मारे। साची नहीं हो बाबू, माँ झूठ ना बोले, ना अपनी आंखां देखी, क्या मैं तो मैं पकड़ पकड़ ले आई हूँ। डरती ना बतावां थे तेरे तै हम। तम दोनों एक सी हो। मेरे घर की इज्जत जा सै, तो मन्ने बेरा भी कोनी पाटे। अरे किमे बात थी तो मेरे तै बताओ। मैं सुलझाऊंगा उसने उरे। शर्म नाम की भी कोई चीज होती होगी, इसने तो तार दी, मैं क्यूकर बताऊं तने, नू तो सोच, इब यकीन करे तू मेरी बात का। चुप हो जा उरे, ये जीभ ने घेटुआ में घाल ले। हाँ बेटा, बता के बात थी? बाबू, मैंने ऐसा कुछ भी नहीं करा। मैं तो उन्हें जानू भी ना थी, वे कौन है, कौन नहीं है। इनने मेरी सफाई ए नहीं सुनी, मैं मार कूट के घर तै काढ दी। 6 महीने हो गए चौधरी, थारे छोरे ने फोन भी कोन करया। घर में तो किसे ने भी फोन करके नू कोन पूछी, मरे जीवे। आंख्यां देख रखी है, फोन किस मुंह तै करां, हैं? और देवर ने के बेरा कोन्या, वो इसी लुगाई क्यों रखेगा भला? मैं नू कहूँ डट जाओ। हाँ भाई, तन्ने कै दिन हो गए छुट्टी आए ने, तन्ने फोन क्यों नहीं करया इन धोरे? तो माँ झूठ बोलेंगी के बाबू? हाँ, ये झूठ बोलने लाग रही सै। हाँ, झूठ बोलने लाग रही है। माँ कदे झूठ ना बोल्या करे। हाँ। तो के मैं गलत होगी श्याणा? तुमने मेरे पे इतना भी भरोसा कोनी के? तन्ने करया होगा यो काम। तन्ने अपनी आंख्यां से देखे जाके। तो माँ झूठ बोलेगी के? तो मैं झूठ बोलूंगी के? बस है। चुप हो जाओ दोनों। तुम एक काम करो, थारा फैसला तो पाछे देखांगे किमें न किमें। तुम 5 मिनट दोनों एक ओड़ ने जाओ, जाओ। अरे हितेश, तू तो इस घर का बड्डा छोरा था, तन्ने तो घटी बधी का बेरा होना चाहिए। तन्ने भी जरूरी नहीं समझा कि मेरे ताईं बात आवै, मन्ने बेरा पाटे, अर घर में चाल के रहा सै, अर थमे माँ बेटा दादा बन गए। बाबू, हमने तो थारे ते नू को ना बताई, अक तम टेंशन ल्योगे, वो भी थारे पहली घणी है रे टेंशन। इस मारी बस और किमे बात ना थी, हम नू सोचे नू सुलझ जाएगा। या उम्मीद ना थी मन्ने तेरे ते। तन्ने मेरा भरोसा तोड़ते आने शर्म ना आई? उम्मीद तो मन्ने भी ना थी, गुरूर तो मेरा भी टूटा है। मन्ने चकनाचूर करया है। तेरे भरोसे एक कोस दूर बैठा था मैं, तेरे ऊपर घर ने छोड़ के जा रहा था मैं। तो मन्ने कित कमी राखी? तू एक बार मेरे तै पूछता तो सही, मेरी गलती है या नहीं है। तन्ने मेरे तै बात करने की कोशिश करी, तन्ने मेरे तै पूछण की कोशिश करी, तन्ने मेरी सफाई मांगी? नहीं। जुकर तेरी माँ ने कही, जुकर तेरी भाभी ने कही, तन्ने नू मान ली कि यो तू भी तो बता सके थी एक बार फोन करके। अच्छा, मतलब यो ही भरोसा था तन्ने मेरे ऊपर? तू माँ की बात में आ गया, माँ मेरे से कदे झूठ ना बोल्या करे। मन्ने बेरा था शुरुआत ते, एक फौजन की लाइफ किसी होया करे। जब मन्ने नुए बाहर जाना होता, मैं तेरे ते ब्याह क्यों करती श्याणा? तू खुद सोच के देख। पर मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी। मन्ने नू लगा करता कि हाँ, वो आ जाएगा ना, वो तो मन्ने समझेगा, वो मन्ने ले जाएगा, पर तू मन्ने लेण ना आया। माफ कर दे काजल, मैं तन्ने समझ ना पाया। तेरे माँ बाबू ने तू फैसला लेण खातर भीतर भेज रख्या है ना, के फैसला लेगा? छोड़ देगा मन्ने, अपना लेगा? और हाँ, अगर अपनावे ना, तो फिर आगे कदे पीछे पैर ना खींचिए ना, मैं तो जीते जी मर जाऊंगी। तेरा चौधरी साहब आ जा, बालक रहना तो उनने है साथ में। डट जाएगी के? हाँ भाई, के फैसला करके आए हो? बाबू, मन्ने कोनी कोई इससे दिक्कत। कोई दिक्कत कोनी तन्ने बेटा? ना बाबू, मन्ने भी कोई दिक्कत कोनी। और मन्ने तो पहला भी दिक्कत ना थी, मेरे ते ही दिक्कत थी सबने। तो थारा मन साफ हो गया ना दोनों का ही में? हाँ बाबू। तो चौधरी साहब, इब ताईं जो होई है, उसकी मैं गलती मानू हूँ बालकां की ओर से, ठीक है? हाँ, और रही आगे की बात, इन्हें अपनी बेटी बना के ल्याया था, घर की बहू नहीं, मेरे घर की लक्ष्मी है। अगर आगे तै किमे थमने शिकायत आवै सै, तो मेरा कान पकड़ लियो आगे थम। चौधरी, ए बेटी, मैं तो या ए कहूँ सूं, जीवन है इतना, तेरे सास ससुर की सेवा करी बेटी, कोई कमी ना आण दी। देख। बाबू, मन्ने भी माफ कर दियो, मैं भी बड्डा होण के फर्ज भूल गया था, आगे तै इसी कोई गलती ना होवे। ठीक सै, चल साहब। कही सुनी माँ। चल राम राम। चल। बैठो, रोटी बनवा दूं, रोटी पानी खा पी के जी जाइयो आराम से। चौधरी साहब, म्हारी बेटी सुख में रहनी चाहिए, म्हारी तो ये रोटी सै। ठीक सै बेटी। ठीक सै लाडो। हाँ, इब बोलो थम, ये ढूंढ नै बसण दोगे, कोन्या बसण दो? अरे नू तो देख लिया, यो साल में 9 महीने देश की रक्षा करे है, अर इसे के बालकां नै थम दुख देण लाग रही हो रे। क्यां की माँ सै तू? फिर हमने जो देख्या वो मान लिया, बस इब गलती होगी म्हारे तै, आगे तै कोई शिकायत का मौका ना मिलै आपने। पर माँ, मैं चीख चीख के नू कहूँ थी, मेरी गलती कोन्या, मैं गलत कोन्या, तन्ने मेरी एक बार भी नहीं सुनी, तन्ने दूसरे पे भरोसा कर लिया। पर दूसरे कौन थे? अपने तो थे, अपने पे तो भरोसा करया हमने। अपने पे नहीं करया माँ, जीजी ने उन पे भरोसा कर लिया जिन्ने हम जानते ही नहीं। उनने एक बै नू कही अक इन्ने बुलाए थे, अर इसने मान लिए। तो बड़े बूढ़े कहा करे ना, कई बार आंखां देखी कानां सुनी भी झूठी हो जाया करे, वा नू होवै सै झूठी। फिर गलती होगी, इसते भी होगी, मेरे ते भी होगी। इब तेरे ते भी हाथ जोड़ के माफी मांगां, म्हारे ते माफ कर दे दोनों हाथ। माँ, हाथ ना जोड़े माँ, मन्ने तू कदे सासू नहीं मानी, हमेशा मेरी माँ मानी है। बस मेरे आगे कदे हाथ ना ठाइए, मन्ने बहुत दुख होवै है। बस इब तू नू मत कर, ठीक है? अर तू आज तै मेरी बेटी है। अरे इब तो या गलती होगी है, और थम भी सुन लो दोनों, दोबारा इस घर में या गलती नहीं होनी चाहिए, समझ गए? किमे भी बात सै, थारे पै समाधान नहीं लिकड़ता हो तो मेरे तै बताओ, मैं काढ लूंगा। ठीक है। भाई, जिंदगी चलाणी या गृहस्थी चलाणी मामूली बात कोनी, समझे? गाड़ी की ढाल इसके भी पहिए हो सै, जै एक भी पहिए में दिक्कत आ जा सै ना, उठै गृहस्थी खराब हो जा है। और जो यो दिमाग में कीड़ा बस जा है, शक का होया और क्यां का होया, इसकी ना तो कोई दवाई और ना कोई इलाज। यो तो अपणा मन तै मेटणा पड़े है। अपणा घर बसाणा हो ना, हर एक चीज देखणी पड़े है। और बेटा, एक चीज और बताऊं, थारे तै याद राखियो, और थम भी सुन लो, जिब बुहारी बंधी हो सै ना, तो उसकी लाख की ठाड हो सै, और जब वाए बुहारी खिंड जा है, खुल जा है, लोग उसकी एक एक सींक तोड़ के बगा दे हैं। ठीक सै, आगे तै ध्यान रखांगे।